डट जा, मत ना काटे तू कटिए। एक घंटा खो दे न्हाण न्हाण में। देख्या ना, काट दूंगी गला में। आए। के बात जीजी? तड़की पहले फेर चाल पड़ी तो नहा धो के, एक ही में तो काम में सारा लगवाया करे। ड्यूटी मेरी जगह तू देगी, मैं ही घर में गोबर में गोबर हो ली तो। हाँ बेबे, पीणा तन्नै घर का दूध चाहिए, वो भी निकड़ू जमा। आके टूक भी खाणे हो, के काम ना होता, तेरे गाभे तक मैं धोऊं, नू काम ना चाले जीजी। इस दूध गोबर तै बाहर लिकड़ के ना अर रोजमर्रा की और चीजां ने देख ले, जो मेरी ए तनख्वाह तै आवे है। तेरे तो क्या चाला बाणे रोजमर्रा, म्हारे हाथ कट रहे हैं, हैं? तड़की लकड़ा में साना बणा, खेत में माटी माटी होए रवां, खाण का, पीण का, दूध धार का मैं डांगर राखूं, के कमाई खा ली तेरी? ये जो तड़के अर सांझ माटी में माटी होवे है ना तू, इस खातर खाद बीज चाहिए, अर खाद बीजा खातर रपिये, वो रपिये मैं ही दूं हूँ। मन्ने इसा लागे है, ये 6 घंटे ना तेरा ऊपरला माला खाली हो लिया। अरे भी खाद बीज तो जब आओ ना, आज पड़ा उड़ा हो ले हिसाब। तू किस दिन गिणाया इन ओली? तो ना किस दिन हिसाब कराई तू जाके दुकाना में? मेरे के लिए क्यों बकवास करे करे तू सवेरे पहला? जाती ना हमेशा टोकेगी, खुद तो कुछ करण जोगी है नहीं, किसी और ने भी कुछ नहीं करने मैं करण जोगी नहीं हूँ, पर तेरा छाया का पेट और कुण भर रहा है इस घर में? मेरे भाम टाल कर दे, मत करया कर काम, मन्ने के सुणावे है, मैं तो बाहर तै ला लूंगी दूध, कमाऊं हूँ इतने तो। जब बेबे इतने कमावे है ना, तो बात सुन मेरी, अपना लोग ने भी अपने पल्ले के बांध ले जाया करे, उसका भी गू मूत मैं ना करूं और ना करूं तेरा। आके अपने टूक पाथ्या कर, ना ले वैसे काम वाली। गू मूत करना वो पोतड़ा में है के? कद सिक तना उसकी लोई धो दी, देखे ना इसी कमाऊ पूते। घर का काम करके देख, ब्याह ना जा तो कहिए मन्ने पोतड़ा में कुण कुण सा इस घर में। आदत कोन्या, तेरी आदत है, कुंवार बन के रहन की, मन्ने कोन्या रहनी। तो ले अभी होली शर्त, मैं करवा ले कुंवार कुण है? मेरा जूत करे। 25,000 कमाओ सर, मैं मोल लेण ना हो रही से। मैं तो 10 कमाऊंगी और फिर भी कोन्या करूं, मैं बैठी खाऊंगी। जितने तू कमाओ ना, उतने की तो खड़ खा जा सया। खा लेन फिर तू भी। मन रिशा दातार कमाऊ। चल, चल, चल। अब बेशरम, चाल का पल्ला चाल पड़ी। या जेठानी देख लो, इस तो सीख लो कि नहीं। भला बड्डे ने देख कर सीखे। अच्छा, मेरा बाप ना खानाबदोश घर में ब्याही सूं। शर्म तो इसका लोक की भाज रही से उसकी। के बजाओगा ही ना जमा। आ जान दे, मैं दूंगी टूक। अनकी नौकरी देखूं मैं। चलो। हाँ, आड़े कड़ा हो छे। नू मेरा आड़े तो माधोड़ हो रहा से। कसूता काम कर रखा है। थोड़ी तो चाट रांधू को ना, कसूता काम ना बताई, इसने भी गैस पर चढ़ा दूं। दूध धर दिया? तुम तो देवर भाभी के नखरे घणे करो सो। अरे मन्ने क्या के नखरे कर दिए? तड़के ही लिकड़या था बाजार में, तेरा नू बेरा खेत में भी जाना, पर रोटी भी काट के लेनी है, कुण काट लिया होगा? तो या बोतल लेके आया हूँ बाजार में, तो बाबू नु गई थी, कंपेन लाग रही है, और चाह दिया ही उनकी। फिर या बोतल तो मैं मांग भी लेंदी पड़ोस में ते, और उस तो जो तेरा घणा ही स्यान घटा है, तो महारानी बन के पटरानी रोज जाने लग रही बाजार में, कि उस पे इतना काम भी ना बने। चलो, संस्कार कती ये भूल गई। अरे बड्डी से वा, नू कुकर बोलण लाग रही तू। अच्छा, मैं तो संस्कार याद रखूं, मैं तो दबेल बन के रहूं। और वा बड्डी, कोई उम्र तो बड्डा ना मान्या जाया करे, बड्डा मान्या जाया करे गुणा तर कर्म तै। है, नू तो बड़ पीपल घणे खड़े हैं, उनने भी पूजा कर ली उनकी। तो उसने क्या कर दिया इसा? कि मैं कर दिए तो कोई, यो ही तो रोना से। जै वाह कर दियो ने, तो मन्ने दुखी ना होना पड़े। एक बात बता, सवेरे पहले बन ठन के वा 10 बजे तो उठा है, हैं? 11 बजे उसका ऑफिस का टाइम से, 10 बजे तक माणस ने बतेरा काम कर दे, चेक करनी हो तो उसने नू दिखा, भाई खोला बंध रही है, भाई खेती भी करे है, म्हारे तो जमींदार आए है, आ किसकी नौकरी तो उठकुण बचा ले है, इतनी लड़का गई है, आके के तू काम करे है, तू तो गवार है, तेरा तो आदमी माटी माटी होया रहा, तम के जाणो के नौकरी हो है, क्या था भाई? कोई बात कोनी, तन्ने बेरा कोनी जिसी सेवा, उन्हें तो छाती भर राखी अपनी। तो या छाती उसने भर ली बतेरे दिन, ये मैं ना ओटूं, मन्ने ना बेरा। कह तो उसका लोग ने मुंह पाड़ के कह दो, अक भाई देख नू इब इस घर में चलेगा नहीं, बराबर का काम करेगी। चल बराबर का नहीं तो खेत का डांगरा का ऊपरला मैं कर लूंगी, कम से कम घर घर का तो करके जा। कोई बात कोनी, शाम ने बाबू ने आण दे, फिर बात करांगे। एक तो यो हर बात पर कोई बात ना स्याणी, कोई बात ना स्याणी, नू कह के और सारी बात ने छोटी कर दो, चाहे वा कोडे कांड कर लो। बाबू बाबू ने नहीं, उसका खसम ने भी खेंचिए। नू काम ना चाले, नू के समझा अपनी लुगाई ने, ना बेशक न्यारा बैठ जाए, फिर देखांगे हमारा घर चाले कि ना चाले। अगर उसका 25,000 तो चाल रहा है। अरे उसका गुस्सा मेरे पे क्या तारण लाग रही है तू? गुस्सा ना तार दी, मजबूरी बताऊं हूँ, सारा दिन काम करूँ और फिर जी ना रासे। मैं बनाऊं चा की घूंट, जे तू भी टूक खा ले तावड़ा। कसूता काम कर दिया इस भाभी ने तो, बेरा कोनी क्या की मरोड़ दिखा रही पिया। हाँ, ए, ए, उरै आ। बेलखणी, यो कोड दिन चढ़ रहा सै, अर तेरा इब ती सांग कोन बड़ मा सै, हैं? क्यूकर यो पाणी, कदे बर्तन अर भांडे अर यो क्या हाल मचा रख्या तने? तो माँ लत्ते धोए हर सारा घर का काम करण में टेम तो लागेगा, मैं के मशीन हूँ? एक जबान का ही धन ले रही है, या तो तेरी तर तर चाली जा सै, हैं? और काम तेरे बस का कोन्या, बड़ी टेम तो उठ लिया करे। माँ तड़के 4 बजे उठी थी, सारी रात सोण की टाल कर दूं के? 4 बजे उठ के ना तेरी माँ रांड नै रोवै थी के, हैं? यो काम न्यू का न्यू पड़्या सै, माखी भरणाट करै सै, इतनी सुगली दुनिया भर की। मेरी बेटी कान्ही देख ले, नहा धो के ना काम भी सुलटा दे सै, देख ले ड्यूटी करे सै, और तू अनपढ़ गधी, कड़ै करम में धरी थी। माँ, तेरी बेटी मशीन होगी, मेरे पे चार चार डांगरां का काम बणता सा बणेगा, एकदम कोन बणे। ले, जबान कितनी लड़ावै सै, जबान देख, हैं? मशीन बण जा ना। तो माँ फिर मारण क्यां खातर लाग रही है? मारण मारण कोन, तेरा जी काट दूंगी, आगी समझ में? टेम तै घर का काम कर लिया करे। मैं देख ले, कितना काम कर आई, डांगरां गोबर पाथ आई, सानी काढ़ आई, ठाण बाहर आई, तेरे पे ये चार काम कोनी होए। माँ, तो तमने कौन सा काम करणा है? मेरा होवेगा जब हो जाएगा। थारे तै न्यू कहूँ के माँ यो काम कर द्यो? मन्ने तो कहे कोन्या, मन्ने तो पड़्या दिखे सै ना, तड़के का दूध दोफार काढूं के? माँ, किसी बात करण लाग रहे हो? तड़के उठती ए डांगर नीर के आई हूँ पहला। दूध धार का टेम, चार चढ़ाण का टेम, रोटी पोण का टेम, ये टेम पे होया करे सारे काम है। पर तन्ने के बेरा किस टेम कौन सा काम करणा सै? मुंह बाई पड़ी रह खटोली का मैं, कोई सा काम टेम पे करणा कोन्या, और इतना गदर मचा रख्या है। माँ, तू भी तो मेरी माँ है, बता दिया कर जे किमे ना आता हो तो। माँ सूं जिब्बे समझाऊं सूं, और समझ जा, नकटी ना बणे, ना इन धतूरा लूंगी पाड़। आगी समझ में? इसी नकटी तू रिसाई टिंगर। दलिया बणा दे थोड़ा सा। बनाऊं। बनाऊं सूं, कड़ै भाग में लिखी थी। किम्मे काम काज की कोन्या, घोड़ी सी होगी अड़ा के ना, खा खा के ना। देखिए, के हाल हो रहा सै। जिस घर में लुगाई हो ना, उड़ै घर टनाटन पावैगा, पर ना, सारे दिन अंगड़ाई तोड़ी जाएगी खटोली में। निरभाग सी, तावली बणा दे दलिया। सारा कर दे। और भी सफाई इसकी। चाचा, के चाहवै साफ साफ बता दे नै, खेती करण दे, कोन करण देवै? अरे क्या हो गया इबे? वो बाड़ी बोंदी आणी मार ले, वो डोला क्यों चढ़ा दे कल्टीवेटर, न्यू बता दे। एक तो लड़ाई के बहाने ना टोया कर सारी हाण तू। बहाने के टोऊं हूँ, दो खूड काट राखे पूरे। किम्मे कोन काट रख्या, दिखा ना मन्ने। चाल ना मैं। आया हड़ बन के चौधरी। हाँ, चाल इबे। चाल। चाल, आजा कन चाल। अरे खड़ा खड़ा डाटण लाग रहा, चाल, चाल। एक तो इतना ना बोल, छोटा है, छोटा बन के रह। हाँ, फिर मोल ले होगा, बड्डा है तो। तो मोल क्या था? आके पैर तो बोल करे। तो म्हारे खेत कब्जा करा के तू। अरे तू इतना क्यों बोल रहा फिर? चाचा, हाथ ना उठाओ, सही करण ला रहा हूँ। एक तो गलती कर रखी है, मेरे मारण चढ़ गया। पर जाके देख क्या जानते हैं। उड़ै तै आया हूँ पित्तर में। किम्मे कोनी आया तू, मन्ने किम्मे कराया कोन जब? फेरा कोनी तो पाणी लाग दे सिस्मा में, जिसे दिया करता, कोई कुंडा खोल देंदा, कोई तार टांग देता टंकी पे तै। नू बैर खसी ना काढे, किमे बात तो स्यामी आ जा। बैर खसी तू काढण लाग रहा है, मैं नहीं। तू नहीं, मैं नहीं, ये बोलणा आ बस। अरे तू किमे एहसान तो मान, चाचा लागूं तेरा। ओ तो फिर चाचा हो गया तो क्या हो गया? बसण कोन देगा माँ, हमने न्यू बता दे ना। भाई। न्यू तो चेजी लगाई उस टाइम खसी पाड़े, बोला ना थारी डोली आड़ै का होगी, आड़ै कोनी आवे। घणा ताण में ना आवे, हक की बात तो कही जागी, हमने म्हारा हक लिया है। चाचा, न्यू गू खाई पेट ना भरे, दादा ने हिस्सा करया ना, म्हारे कान करया था प्लाट वो। मेरा बाप तो तेरे बाप ने भुड़ो रखा था, ना तो प्लाट मेरे नाम था यो। रहण दे न चाचा, क्यों झूठ बोलण लाग रहा है? और वो मर गया, यो गू छोड़ गया, और ये तेरी माँ रांड सै। चाचा, मेरे ते कुछ कह ले, माँ ते कुछ नहीं कहने दूंगा, समझ गया ना? भूल जा चाचा, लग गया तू। अरे खोपरा खोल दूंगा तेरा। चाचा, हाथ ना उठाओ, सही कर रहा हूँ। आजा, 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 आजा। तू क्या सोच रहा है, डरा मुझे? छोड़ दो कोन चाचा? माँ ते गाल दी इसने। बख्शूं नहीं कहता मैं। ये सोच रहा तू मन्ने रकम लगाया क्या? बाबू। हाँ भाई। मन को था, हाँ। वो गेहूं आड़ै रितवा लेंगे, मंडी में तो जा कोनी। तो किमें तो भेज दे एक दो गेड़ा तो। बाणिए धोरै करया था मैंने फोन, आड़ती धोरै। के बोले? नू बोला भाई मैं सूं कोनी। और हाँ। मेरा भी ना दाणे भेजिए ना। अच्छा। हाँ, लाड साहब, कड़ै नीना हो रहा, गैल ना फोन घाल के। कोई काम धंधा भी हो सै इस घर में। और वो रोटी पुचवा दे उनकी, और म्हारी भी घलवा दे। यो सारा ठेका हमने सै के? तेरी लुगाई ने भी कह दे आधा काम है। के बात भाई, दिमाग में फर्क हो लिया के? की ढाल बोलण लाग रहा है? ठीक कहण लाग रहा हूँ बाबू, इसकी लुगाई नौकरी तो के लागी सै, मरोड़ कोन संभालदी इसकी। अरे मरोड़ तो ठीक सै, वा मरोड़ करे, आपकी जगह करे है, पर तू के बोलण लाग रहा है? तेरे संस्कार तो ये कोन थे कि तू नू बोले, तेरी भाभी लागे सै वा। मजबूर सा भाई। के फांसी आएगी इसी मजबूरी ने? भाई। बाबू, वा स्यालू नू कहे, अगर बरोबर का काम करेगी तो मैं इस घर में काम करूंगी, ना न्यारे होवांगे हम। अरे बरोबर का काम करेगी, करणा पड़ेगा। बालकां ने कहण की जरूरत कोनी, मैं आप कह दूंगा या चीज तो। पर भाई थोड़ा लहजा ने सुधारो, तै भी अर बालकां ने भी कहिए। मन्ने बेरा था, सुबेरे भी ऊंची ऊंची आवाज आवै थी, उस रामफल का फोन आया, नू बोल्या, के बात थारे घर ने लुगाइयां कळिया होण लागी की? कसूता काम सै भाई, तू भी गलती म्हारी काढ दे। अरे तेरी बहू तै पूछ तो ले, अक कमी के है? भाई, घर में एक आधा माणस में कमी हो जाया करे, पर सारे जै एक से हो जा तो खराब माटी हो जाया करे घर की। कोई बात कोनी, तेरी बात सही है, मैं समझा दूंगा, धमका दूंगा, पर तू इस तरह ना बोले। सुन ली मैं, अर घणा लत्या मत ना लिकड़्या करे। थारे तै बड्डा भी बैठ्या है कोई उरे, वो उसने खाण नै भाजै सै, वो उसने खाण नै भाजै, नू घर बस्या करे के? तो बाबू, जब सवेरे चाह दे के आया ना खेत में, थामने भी बेरा इस बात का, सारी बता दी थी, अर फेर भी जाण अनजाण बणन लाग रहे थे। अर तो बेरा सै, करूं के? यो भी 24 घंटे खेत में लाग्या रहे सै, इसतै भी कहंदा भूंडा लागूं सूं सारी हाण। कै बर कह तो ली इसतै, फेर वा कोई से काबू में ना आंदी तो मैं क्या क्या कराऊं? भाई, इब नू बता, खेत में, मैं तो फैक्ट्री में, खेत में, फैक्ट्री में, खेत में, इन दो जगह रहूं सूं, हैं? अर घर का तो तै संभाल ले थोड़ा घणा, छोटा सै तू, पर तै तो नू सोचण लाग रहा कि मैं गलत सूं, मेरी बहू भी गलत तेरी गलती कोनी काढता भाई मैं। और किसकी गलती काढे? अर भाई, मैं सारी समझ रहा हूँ। तू आके गाठी अपने धोरे राखे भाई, घर ने देख रपिये ल्या के, और थोड़ा बहुत तो इसा गुरड़ा के भी जांदी होगी, ठाड में जाओगा, जूत बजा खड़्या कर राख्या सै। यो पूछ लेगा बाबू वो तो। कह दिए भाई उससे, क्यों घर ने राड़ बधाओ सो रे, क्यों न्यारे भांडे ठिकवाओ सो, गाम तड़के के कहेगा? अरे अच्छे नौकरी लाग रहा, अच्छा जमींदारा रहा, और फिर घर ने जूत बाजे, टोटा में जूत बाज्या करे। यार, रपिये होंदे सरांदे जूत बाजा हमारा तो, ढंग तो इसा लागे सै। मैं समझा दूंगा भाई। अरे कह दिए। और तू भी भाई छोटा सै, बड़ा बोलण का लक्षण सीख ले। तेरी भाभी लागे सै आखिर ने, कती ये तमीज भूल गई छोटे बड़े की। तो बाबू, हम तो इज्जत कराए सां। या देखण लाग रहा था ना, किसी इज्जत करो सो किसी ना। के कराई, छो उठ रहा था। लुगाइयां की बातां पर चालोगे ना बेटा, ढूंढ ना बस्या करे। थारा भी दिमाग दे राख्या भगवान ने। ठीक सै बाबू, होगी गलती। घलवा दे रोटी, सिखवा दे। एक बात बता, क्या चल रहा है इस घर में यो? क्या चल रहा है? तन्ने कोनी दिखे के? अरे वो बालक नू कहण लाग रहे सै कि घर का तू काम का हाथ ए कोनी लगांदी, थोड़ा घणा काम करवा के जाया कर अर आके करया कर। तेरे बालकां की तन्ने सारी बात अच्छी लागे है, सारी बात मान ले है, मेरी तो कोई बात ठीक कोन्या लागती तन्ने, मैं तो सारी हाण झूठी लागू हूँ। अरे मन्ने सारयां की बात सही लागे सै, पर यो घर में है ना जो बखेड़ा चाल रहा थारी दोनों की वजह तै, इसने ठीक कर लो, मैं सही कहूँ। तो मैं ठीक करूंगी के? बाहर मैं कमाऊं जाके ने, तू क्या चाहवे घर का भी धंधा फूकण लाग जाऊं, गोबर में गोबर होण लाग जाऊं मैं? मैं तो तेरे के लिए को धक्का करया, तू बाहर कमा, इसा धरतिया मेरे हाथ कोन टिक रहे, दाऊ सुथरे रोटी टूका चाल रहा था इस घर का, और बढ़िया कमावा, बढ़िया जमींदार और बढ़िया फैक्ट्री सै। थम है ना, एक बार सारा कुणबा यूनिटी बना के ने और सलाह मशूरा करके मन्ने नू बता दो, मन्ने के करना है, के कोन्या करना। क्यों गुलाम हूँ मैं तो थारी, थम जुकर कहोगे, मन्ने नुए चालना पड़ेगा। चिल्लाण की जरूरत ना सै, मेरे ऊपर सर पे बैठण की कोशिश ना करे। पहले घणी बोलण लाग रही तू, नू तो देख ले इस घर में के होण लाग रहा, के नहीं, बड़े हैं छोटे हैं, वे फैसला लेंगे, तेरा फैसला जायज ना जायज ना मान्या जा। मन्ने है ना, इन आँख्यां में पीण की और अपनी बातां में दबाण की मत ना सोचे। जो मेरी बात सै, वा मेरी बात रहेगी, और मेरी बात जायज सै, वा माननी पड़ेगी थमने। बात के है तेरी? मेरी बात या है, मैं सवेरे ड्यूटी पर जाऊंगी तो मन्ने कलह घर में नहीं चाहिए। मेरा टिप्पन पैक होना चाहिए टाइम पे। और मन्ने कोई टोके नहीं। सर पर ताज धरवाई दूं तेरे, हैं? सुबह पहले तेरी औकात कोन्या। आरती करवा दूं। औकात है। औकात कोन्या, ना तो धर भी देती। धर देती। शर्म लिहाज का खोजे कोनी रे इस लुगाई के, के बोले के नहीं। और छोड़ दे नौकरी, घर का काम करने छोड़ती, क्यां तै टंडा टींडा ठा के ब्याह के ल्याए थे पहला तो। अब हमने तो पढ़ी लिखी बहू चाहिए, हमने चाहिए पढ़ी लिखी बहू, पढ़ी लिखी। अनपढ़ां की तरियां राखण खातर है। पढ़ी लिखी चाहिए थी, कढ़ी लिखी कोन चाहिए थी। जो तो तेरे नौ गांडी जबान सै ना। आगी, बसा दिया तेरा, तेरे खैवस कोन्या शरीर में। अर राती ना कोई चल्ला, बताती तने। अच्छा, तेरे तै ऊपर कोई चल्ला है के? अरे न्यू बता, तू न्यू कहण लाग रही है, घर बसा दिया, घर बसा दिया। अरे आग ला दे नहीं से घर के, जिस घर में तेरे जिसी लुगाई हो। देख, देख, क्यूकर जोर लाण लाग रहा है, जणु छेड़ेगा। शांति राख ले इस गात में थोड़ी सी, तेरी लुगाई सूं मैं, नौकरानी कोन्या, जो आवे है अर उस शालू की बात सुन के ना मेरे सर पे चढ़ जावे तू, वा तेरी लुगाई कोन्या, मैं सूं। मैं पागल ना सूं, मन्ने बेरा सै कौन मेरी लुगाई सै और कौन इस घर की बहू सै। अर वे मेरे बालक सै, तू के बोलण लाग रही, वा तेरी लुगाई ना है। बोलण का तो सुर ले ले, और तो तेरे लक्षण कोनी किमे। भोंक लिया। भोंक लिया, वैसे। सवेरे ड्यूटी पे गई थी काम करके ने, और यो टाइम आ लिया, हम तो ठाली पड़े थे। तेरे गैली माथा मारना और भीत में सर मारना बराबर हो रहा है। मार ले भीत में सर, जा। एक कोपड़ी चाह की है, बनवा दे उन तेरे बालकां तै, रस टपका था जी की बोली में। क्यों मुंह सुजाई बैठी आड़ै? तेरे तै बात करूं मैं। फिर मन्ने थारे तै बात करी है के? तो के हो रहा है वो तो बता दे। तन्ने ना बेरा इस घर में के होण लाग रहा है। किम्मे ना होण लाग रहा। क्या खातर झूठ बोलो हो? बात का बेरा होते हुए है ना, झुठलाओ मत उसने। थारी माँ रोज रोज सिर पे चढ़ती आवे है, उन्हें समझा सको तुम आच्छी ढाल। अरे तो काम टाइम पे करया कर, कुछ ना कहोगी माँ। अच्छा, काम भी टाइम पे मैं ना करती, दो चार नौकर लगवा रखे हैं इस घर में, वे धंधा फूक के जावे हैं। हाँ, श्यामी कितना बोला लो तेरे पा, इसे तो माँ के श्यामी के बोलना तू। तमने बेरा है, माँ के श्यामी तो बोलण ने मैं बोल लूं, पर थप्पड़ इसे जचा के देवे है कि मत बूझो बात। और शर्म की मारी ना बोलती, ना बेशरम होणा मन्ने भी आवे है। तो फिर मन्ने थप्पड़ मारने पड़ेंगे तेरे, तो न्यू मान जाओगी? या एक कसर रह रही है, तू भी पूरी कर ले। तेरी माँ का नंबर क्यों आण दे, उससे पहला तू ही मार दिया करे। माँ जो मारे ना, उनका दर्द भी कम हो है, और मैं मारूंगा ना, हड्डी टूट जाएंगे सीधे। मैं न्यू कहूँ जी ते मार दे, मेरा भी पैंडा छूट जाएगा अर थारा भी। ना काम खातर तम रोओगे, ना मन्ने थारे आगे रोणा पड़ेगा। तो आपे मर जा, म्हारे क्यों जेवड़े घलवावे फिर? मैं तो आप ही मार में थारे जेवड़े घलेंगी। रहण दे, इसी ना है तू, कोई ना पूछे, बेरा थारे गेलड़िया किसी हैं। मैं तो किसी एक हो ना, तू, तेरी भाण, तेरी माँ और सारे अच्छे हो इस घर में। अपने रोले में भाण ने बीच में क्यों ल्यावे, न्यू बता दे ने। और किसने बीच में ल्याऊं? ले हर तेरी माँ, मेरी छोरी नू करे, मेरी छोरी नू करे, चाहे उसकी छोरी करती किम्मे ना हो। हाँ तो सही कहा है ना। अपनी बेटी सब ना अच्छी लाग्या करे, मैं भी मेरी माँ ने भतेरी अच्छी लागू हूँ। तेरे तो 100 गुणा अच्छी है, नौकरी लाग रही है, दाऊं घर बसा रही, और क्या चाहिए? क्यों, मेरे भी बाप ने कही थी कि कोई फार्म फुर्म भरवा दियो, आगे पढ़ा दियो, क्यों ना पढ़ाई फिर? चार फार्म भरवाए तो थे, घर तो लगे हुए। रहण दे ना, एक भी कोन भरवाया है, झूठी बात तो मैं भी बना लूं। दे, सीएससी सेंटर में 10 बजे ले गया था मैं तेरे ताई। लेके गया था तू, पुंजड़े। पुंजड़े, बस न्यू बोलना आवे है, पुंजड़े। मन्ने तो भतेरा बोलना आवे है, पर तम बोलण तो कोन देते। और मैं मेरे बाप की शर्म खातर चुप हूँ, और मन्ने चुप रहण दो, बहुत बढ़िया रहोगे। रो, तेरा शर्म से, और वो बाप की, रहण दे, पहले झूठ बोला करते, मर जाया करते। थारे इज्जत के झंडे लटके हैं, और के किसा के शर्म से, इज्जत से? सै तो गामरा में कोई बोल के दिखा दो म्हारे स्यामी। हाँ, सब ने बेरा है, कोई ना बोले। तू और तेरी माँ धाप की गंदे हो, गंदे के मुंह कौन लागे? मैं न्यू कहूँ स्याणी चुप हो जा, ना किमे लेके मानेगी बे। मैं तो चुप है हूँ। चुप सा तू। साची बात कह दी, जुकर आंख में आंगली मार दी। मन्ने टिटोए बीच करूंगा, मान जा, चुप रह जा तू। मानना ही ना। मैं तो मान रही हूँ, बात डाल मना देगा रे। हाँ तो बस काम कर ले चुपचाप, फालतू बोल्या ना करे। तू ना बोल्या कर, सही कहण लग रही हूँ, एक का दिन दे देगी टीम गुट्ठा, नू बिना चुप ना हूँ मैं। तू रहण दे, ना टेट वो आओ बिना काम है। शांति से बैठी थी, मेरे तो आके तू बोल्या था, मैं इतने बोलण ना गई। मतलब बोलण तक आके मेरे घर आ रही है, तू तेरे घर मैं कौन जा रहा? मोड़ बांध के गया था, 70 आदमी ने लेके, जब आई थी तेरे घर में भाज के कोना पड़ रही। अच्छा, पहले तेरा बाप अर तेरा मामा आए थे आड़े मेरे ते देखण, वह पसंद करी गए थे। फूट गई उनकी माथे में की जो तन्ने पसंद करके। अरे फूट तो मेरी रही सै, तेरे तो अच्छा तो भाजोड़ी बढ़िया सै। फिर बात जोड़े लिया हुआ कोई जरूरी थी कि ब्याह के लेकर आड़े, अच्छा थारा खर्चा लगवाया, मेरे बाप के रुपए लगवाए तने। हाँ, दोनों 2-4 करोड़ दे रखे दहेज में। बतेरा दे रखे, अपनी औकात ते फालतू कर रखे उनने तेरा, तेरा फिर भी शर्म लिहाज कोनी। रहण दे ना, किसी है तो संदक दिखण ला रहा है। मर्द माणस काम कर क्या है खेत में, तै न्यू कोन दो टुकड़े नसीब हो जावां आड़े। फिर गाल की खा ली। क्यों तेरे हाथ टूट रहे हैं? मेरे तो टूटे रहे हैं। मैं न्यू कहूँ चप्पल मारूंगा, रोटी घाल के ल्या। क्या खातर घाल के लेके आऊं? अगल। तो बेटा काजल, चाय घूंट बनाई बेटा, खेत में जाऊंगा कि मजदूरां की बना दिए फालतू, उनकी भी लेके जानी है। बाबू, सारे हफ्ते काम करके ने एक यो संडे मिला है मन्ने छुट्टी करण ने, और इस दिन मैं रेस्ट कर पाऊँ जितना कर पाऊँ हूँ। इब इस दिन भी मन्ने पकड़ पकड़ का काम ना बताया करो, मेरे पे कोन्या हो ये काम। तो बेटा, ये घर के काम तो छोटे मोटे तो ये तो करने पड़ेंगे, छुट्टी रहे उस दिन तो जरूर करया करिए काम। अच्छा, चाहे तो घर का ही करवा लो मेरे ते, फिर चाहे बाहर का ही करवा लो, एक ही काम होगा मेरे ते तो। इब कोल्हू का बैल तो हूँ ना मैं, जिन काम में पहले जाओ, पहले जाओ, कोई बात ना होया करे ये। तो बेटा, नौकरी आली तू एक बहू कोनी इस गांव में, और भी घणी है, सवेरे का सारा काम करके जा, शाम ने आके करें काम। तो कई कई बहू इसी भी हैं बाबू, जिन्हें नुए ना बेरा, अक घर में रसोई खाना भी कित सै, कितना, उनकी बेड पर रोटी आवे है, बेड पर पानी आवे है, बेड पर चाय आवे है। इतना वो कि मैं नौकरी का घमंड ना करया करे जितना थम कर रहे हो। घमंड कोन्या मेरा, मन्ने रेस्ट चाहिए, मैं थक रही हूँ बाबू। फिर जीजी, जितना रेस्ट करना है तो कर आराम ते भीतर जाके। बाबू ने उल्टी कहते बोले है? उल्टी बोलण ने मन्ने के बाबू ते गाल दे दी बेबे, नुए तो कही है, अक आराम करूंगी मैं, आज मेरे पे काम ना होवे। तू कौन सी न्यारी शहनशाह बन के आई है, अक बाबू की गुलामी करेगी? गुलामी ना होया करे, बड्डे की इज्जत होया करे, तो तन्ने तार राखी है दाऊ। तेरे बनी रहो या इज्जत, भगवान करे फूलो फलो थारा या इज्जत। मन्ने चाहिए रेस्ट, मन्ने रेस्ट कर लेने दो। अपना जो काम है ना, आपकी इस बहू ने बता दो, या घणी है दानवीर सै, या सारे काम कर देगी। 24 घंटे या काम तो लागी रहे, तेरे जोर पड़ रहे हैं, ठीक है? देख लिया बाबू, मन्ने तो झूठी बता दे हैं, हैं? इब देख लो, आज तो थारा मुंह पे हामी श्यामी। देख लिया बेटा खूब, मैं तो इब ताई नू समझ रहा था, ले चालण दे काम जिस पर चाले है, चालण दे, फिर ये सुधरे कोनी, मन्ने किमे न किमे कदम ठाणा पड़ेगा। फेर बाबू, जै इनका इतना ही घमंड है ना, मैं तो न्यू कहूँ, क्यों थारी शर्म उतरवाओ अर क्यों हमने दुखी कर रहे हो? कह दो जेठ जी ने, न्यू कह भाई अपने धर ले भांडे न्यारे, न्यू तो काम ना चाले। करणी पड़ेगी बेटा, ये तो बात है ना, लोग तड़के थूकेंगे। अरे तू इनमें बड्डा था, घर तेरे पै संभाल्या ना गया। कोना कह तो न्यू कहा कर बाबू, निखत जाम जा अर कह आ जा, इब तो आ गई अपने, भुगतनी पड़ेगी क्यूकर न क्यूकर। ना बेटा, न्यू के भुगती जा है, कै दिन शर्मावांगे न्यू। ले, चाय मैं बना के ल्याऊं थारे खातर। अब बना दी बेटा, वो मजदूरां की बना दिए। ठीक। आला पाड़ के दिखा दिया भाई, नौकरी तो देश करे है, अक या एक लिए लागी है। कुत्ते का जुगाड़ हो गया, कुत्ते को खिलाऊंगा इसने। राम राम अंकल जी। राम राम बेटा। संदीप। हाँ, घर कानी गया था मैं, थम घर ने तो मिले कोनी। अर उन्ने बोले प्लाट कानी चेजा लाग रहा है, उड़ै जा रहे सैं। हाँ, चेजा लाग रहा है। मिस्त्री भी कोनी आया आज, ये ठेका दे दिया, आंदे कोनी वे। मिस्त्री का तो इसा काम सै, वो न्यू कहंदा, काम सा आया था एक थारे धोरै। बोलो। किमे सुलझेड़ा घाल दियो तो, अर थम बड़े सो उस परिवार में, जिब आया था मैं तो। तो किमे बात तो बता, क्या हो गया? बात तो या है कि थारी छोरी ने नासां में लठ दे राख्या है। थारा भाई तो सर पै सै कोनी, मन्ने बेरा सै उनका। थम तो सो उस घर में बड़े, स्याणे, समझदार, थम तो समझाओ। काजल ने? हाँ, जमा बड्डा छोटे की शर्म नहीं करनी। नौकरी तो लागी है, चलो भाई उसकी मर्जी थी, हमने नौकरी लगवा दी, पर म्हारे क्यां का घाटा ना था कि हम नौकरी लगवावां। उसकी इच्छा थी तो वहाँ कोई बात कोनी, पर वा तो सारा घर ना तळण नै हो रही, जाणै हम तो गरीब सां, भिखारी सां, वा कमा के खुआ रही है। बेटा, मेरी बात सुन, उसका भाई है, वो निकम्मा है, उसकी माँ, वा भी हम मानां है भाई, कोनी काम सिर की, लेकिन छोरी का है ना, वा मैं ना मानूं। सही है, ना मानो, भुगत भोगी तो हम सां, थमने थोड़ी ना बेरा है उड़ै म्हारे घर में के चाल रहा के नहीं। अरे मेरा भाई न्यारे भांडे टेकण ती हो रहा है, क्योंकि इतने परेशान हो लिए उसते। अरे उसने मेरी इज्जत नहीं करेगी, वा और किसकी करेगी? मेरे ते तू तड़ाक करके लिकड़ जा आड़े तै अर फलाणा ढिमकाणा इस तरह बोले सै। अर हम न्यू डर रहे हैं कि म्हारी इज्जत बेइज्जती का हमने ख्याल सै, अर वा सर पे बैठ दिया उसे। देख बेटा, बात इसी है, उनके तो मैं जाऊँ कोनी, बाकी रही बात छोरी की, मैं छोरी के लिए बात करूंगा। इब न्यू देखूं गलती तेरी है कि छोरी की है। वा मेरी गलती ना बताओ, मेरा सारा घर की गलती बताओगी, सारा घर ने गलत बताओगी। अर थम उसकी जब मान लोगे तो सही है, मन्ने बेरा मानो भी के, क्योंकि थारा घर की बेटी सै वा, मैं के लागूं थारा। बेटा, बात इसी है, लागे सारे हैं, अगर कोई हक सिर की बात करे तो नाजायज बात किसे कोन चाल्या करे। बाकी रही बात छोरी की, तो मैं आ जाऊंगा और समझा आऊंगा। देख लियो, जब बात बन जा तो, पर मन्ने लागदा कोनी। और क्योंकि बेटा, इसा घर में मैं ब्याह गया, जिसके घर में सारा एक कुणबा एक सा है। मन्ने न्यू के बेरा कोनी, उनने उसकी भाभी में के कर राखी सै, हैं? सारी जानू हूँ मैं, पर थोड़ा समझा दोगे तो ठीक रहेगा ना, मन्ने तो मेरा घर उजड़दा दिखे सै, और आगे तुम समझदार सो। राम राम। राम राम। छोरी म्हारी गोदी खिलावड़ी है, बटेऊ कमी काढ है। चलो, जाई बेरा पटेगा। हाँ भाई, ये हाँ बाबू। थाना के तो ये खड्डे भर दिए, ये घर के भी भर लेने ये खड्डे। क्या हो गया बाबू? आज वो तेरी बहू ना, उसका तो न्यू ए शर्म भूल गई, वा कोई छोटा बड़ा भी सै, मेरे ते ही ढाल बात करे थी, जब मैं उसका देवर लागू सूं, बेटा लागू सूं, जमा ए शर्म भूल गई वा तो। वो तो मन्ने बेरा है बाबू, घणे दिन तो मैं भी न्यू कोन बोलूँ था, माँ क्यों जात तरवाई, क्यों बेइज्जती करवाई, क्यों गाम में थू थू करवाई, पर उस लुगाई का शर्म ना रह रही। गया था उसका चाचा धोरै मैं। हाँ, के बोल्या फिर? बोल्या के था, न्यू बोल्या इसी तो हमने छोरी लागदी कोनी, पर मैं समझाऊंगा। मैं कहा समझा ल्यो, क्योंकि उनके घर में तो कोई बड़ा स्याणा सै कोनी, उसका भाई सै थारले बालकां का। हाँ। वो आप इसा ए सै, वो आपकी माँ के पल्लू का बंध्या रह सै, उसने आपकी लुगाई दुखी कर रखी सै। हैं, आपां के आस धरां उन तै जाके के थारी छोरी ने समझा ल्यो। उनने तो छोरी हीरा लागे सै, के कमाई भी बाहर ने करके आवे सै, और घर ने भी संभाल रही सै, और सब किम कर रही है, वे बेरा ना के मान रही इसने। म्हारा जी जाणै है, या के कर रही है। तो भाई उनके घर तै हमने के लेणा है, कुआं में पड़ो झेरा में लिकड़ो, बाहरली ने समझाए तो म्हारा घर तो बस जा, और ना तो भाई एक के इलाज सै, अपने टूक न्यारे न्यारे पो ल्यो, यो रोला तो ना रहेगा रोज घर में। बाबू, बड्डे बूढ़े कहंदे आए, जिस घर की नीम बढ़िया ना है ना, तो उसमें चौबारा नहीं घाल्या करे। तो वा और ऐसा है, जिसके माँ बाप इसे है, भाई इसा है, तो या किसी पाओगी? के आस धरां उन तै? पर बाबू, न्यारा होण की कहो, मैं तो एक तर लागता हूँ कोनी न्यारा। सीधी बात या है, मन्ने मारो चाहे छोड़ो, और चाहे उसने घर तै काढो, मन्ने कोई मतलब कोनी। मैं किस तै न्यारा हूँ? मेरा भाई तै, हैं? अरे लक्ष्मण बरगा भाई है मेरा, अर वे बालक 24 घंटे काम का लागे रहो, इन तै न्यारा हो जाऊं। थुक का कोनी कह के गाम यो। जिद्दे तो कहूँ हूँ, गाम इस तै अच्छा कहवै ना, शांति तै बैठ जाओ न्यारे न्यारे। क्यों, कम तै कम या कलह तो ना माचे घर नै, ना कोई सा बेइज्जत होगा। बेइज्जत तो मैं होण लाग रहा हूँ रोज की रोज, जात तारण लाग रही है वा। मेरा के रहेगा, जै वा ना समझी तो काल नै मन्नै किमे खा पी के मरणा पड़ेगा, क्योंकि वा तो ताळण नै हो रही है। अर सारी गलती बाबू थारी है, मैं नाट्या था, मैं रहने दो नौकरी नै, अपणा भगवान की दाता सब किमे ना, बहू भाई कामयाब हो सै, अपणा नाम हो जा, हो गया नाम। और तो मन्नै तो भला ए सोच्या था, मन्नै कौन सा बुरा सोच्या था? ठीक सै पढ़ लिख रही थी, मखा भाई कर लेगी नौकरी, मन्नै के बेरा न्यू सिर पै तांडव करेगी। तांडव लाग गए जणू थानेदारनी। और देश की लाग रही सै बहू, बता, सारी काम करके जा, सारी आके करै सै। भूखे घर तै आगी, धापदम आगी, फर्क तो यो हो रहा। अब रोळा तो असली यो है ना। हाँ। उठै किमे देख्या कोन्या, उरै सारी चीज सारी चीज है मौज, और फिर नौकरी ते ही मिल गई, सिफारिश लगवा के नौकरी लगवाई सै। तो भाई इसका किमे न किमे राह घाट घालो, न्यू बेइज्जती थोड़ा ही कराई जा है रोज। इसका चाचा है, वो आके समझा जाएगा और समझ जाएगी तो ठीक सै, ना फिर आगे के आगे देखांगे बाबू। ठीक सै। एक बार खेत में जा आइयो। अच्छा बात। काजले। चाचा, राम राम। राम राम बेटा, ठीक सो? हाँ, ठीक सां। न्यू कुकर गर्मी में दुखी हो रहे हो? ए बेटा, दुखी के? या आ गई काजल। चाचा, राम राम। राम राम बेटा। तम बैठो, मैं चाय पाणी बणा ल्यूँ। ये बना लिए। क्या हो गया चाचा? न्यू क्यूकर आणा होया एकदम से? आए बेटी, आणा क्या होया? संदीप गया था परसों मेरे धोरै, बोला, "चाचा, एक बार घर आइए, नू नू कर रही है छोरी।" नू नू नै के चाचा मन्नै इनकी झोटी खोल के बजा दी? के कह कै आया, नू बता दे सीधी सीधी। कहवै के था, ला ना काम करदी और सारे घर क्यां कै ना समझ में दे रही है। बता, के कर दिया मन्नै इसा? उसनै तो शर्म कोन्या आती, उसनै तो बात मांडण तै मतलब सै, इब उड़ै भी पहुंच गया और उन्नै मेरे तै बताई भी कोन्या चाचा। तो बेटी, किमे कमी है तेरे में, तब्बे कहंदा होगा अगला। मेरे में के कमी है? नौकरी की जगह नौकरी करण लाग रही, शाम नै अपणे घर आण लाग रही, और के करया करै? बेटा, नौकरी करे है ना, तो घर में काम भी करया करे। अच्छा, कोल्हू के बैल में जड़ द्यो मन्नै, सारा काम भी मैं ही कर द्यूं, नौकरी भी मैं ही कर द्यूं, कमा के भी मैं ही दे द्यूं इननै। काजल, जिसी तेरी माँ है, तेरा भाई है, तन्नै बेरा है, तू बड़ी ठीक होया करदी। मन्नै है ना सबका बेरा है, कौन किसा है और मैं किसी हूँ, पर मन्नै नू ना बेरा था, ये जो मेरे घर के हैं ना, ये इसे लिकड़ेंगे। मैं बताऊं तो हूँ उन्हें, बड़ लेण दे आज घर में। मेरे तै तो नू कह के गया था, अक आज मैं जाऊं हूँ खेत में, पर ना, वो चाहे ससुराड़ में, मैं बनाऊंगी उन्हें बाती। ये तो के बात होगी फिर? के बात होया करे चाचा, नू ना होया करे, जुकर ये करण लाग रहे हैं। मेरे के कोई आगे पाछे कोन्या? तू नू बता दे, इब मैं आ रहा हूँ, तू इबे बोलण लाग रही मेरे आगे। तो चाचा, तू मेरा चाचा है, इनका रिश्तेदार कोन्या, तन्नै मेरी मेर लेणी चाहिए ना कि इनकी। चाचा हूँ ना तो हक की बात करूंगा। हक की के बात हुई इसमें? एक बात बताऊं, साची कह दी, उसी आंख में आंगली मार दी, तन्नै न्यू गुस्सा उठा है। मन्नै ना चाहिए इतनी साचली, अर ना मन्नै अपणी आंख में आंगली मरवाणी। ठीक सूं मैं, बतेरी समझदार सूं, ना मन्नै किसे की समझदारी चाहिए। जाणा है ना चाचा, तो तू चल्या जा। वाह बेटी, सही कहवै है, मैं चल्या जाऊंगा, लेकिन पछताओगी एक दिन। मैं तो पछता ए लूंगी इससे बढ़िया तो। ये सारी इसी तीसी इन जिसा की हो रही है। देख क्यूकर आया है इब। भेज दिया होगा तेरा भाई सिखा के ना म्हारे घरां, और म्हारे घरां जाके उसने कर के लिया इसा। मेरी क्या भुंजड़ पाड़ोगे, मेरा नहीं बिगड़े थारे पै किमे भी। मेरे भामें थाने तहसील हांड ल्यो। भाभी, इतनी फालतू ना बोले, चूड़ी कोनी पहर रहे हम, एक रैपटा में जी जागा तेरा। देख ले, तेरे स्यामी कितना बोलण लग रहा, पाछे ते तो यो के बेरा के के बोलते होंगे। चुप रह भाभी। मेरे का नाम ठीक सै। रुक जा, मैं हाथ जोड़ूं हूँ। और छोरी, कम तू भी कोनी। हाँ, मैं कम कोन्या, ये तो सारे सही सैं कती। बेरा सै इन्नै। सबने सबका बेरा है, कौन ए, रुक जा। ठीक सै। जो तेरी माँ पेड़ा चल रहा है ना, वाए तू चल रहा है। बेटा। चाचा, मैं तो थारे तै न्यू कहूँ हूँ, अपनी छोरी ने ले जाओ आड़े तै, म्हारा घर बस जाएगा आराम तै फिर। बेटा, मैं तो आज ले जाऊं, जो उसका भाई है ना, किसा, तन्नै बेरा उसका। उनका बेरा है, जब मैं तो कहने लग रहा हूँ या बात, जब वे क्यां कर्म के हों तो यो दिन देखना ना पड़े राज। बेटा, उन नै कहूँ तो वह मैं पड़े हैं, इस छोरी नै कहूँ तो या मैं पड़ी, रिश्ता करवा दिया, कोई जुल्म कोनी करया, थम जाणो थारा काम जाणे, मैं चाल्या। चाह तो पी जियो। ले, बिजली आई कई देर होगी, सोची तो न्यू थी पीसणा पहले कर लूंगी, इब करण बैठी हूँ, इतने लाइट जाती रहेगी। कर लिया? कड़ै कर लिया, लाग रही हूँ। तम क्यों गर्मी में मरो थे, भीतर पंखा चला के बैठ जाओ। न्यू कहूँ था। हाँ। ये तो अपना उसमें जो भैंस वाले उसमें गेर ली इसने तो दलिया में। क्या दली में क्या तै? सुथरे गेहूं सैं। सुथरे गेहूं, नीचे रेत सै यार, ऐसा छान छुण के ना अपना ठीक हो जाएगी। पागल आदमी, एक बाल्टी पानी में काढ़ के सुखा दूंगी इन्हें, ये तो कती हीरे बरगे हो जाएंगे। ठीक सै, जो तन्नै अच्छा लागे वो कर लिए। बात के है? मुंह क्यां तै लटका रहे हो आज तम? बात या सै, तू जा थारे घरां। क्यों, मैं घरां क्यों जाऊं? सब ठीक ठाक तो है? सब ठीक हो ना, तो या बात ना कहंदा मैं। फोन आया है? बताओगा पित्तर, किसका क्या हो गया? आराम तै सुन ले, तू भी क्यों किलकी मार ला रही उसकी तरियां? डरा दी, एक तो अबला घरां जाणा सै। इसका चाचा आया था। किसका? काजल का? हाँ। आया था। तो अपनी गलती काढ दिया। क्यों, हमने के कर दिया इसका? कौन सी टूम चोर ली मन्ने? सौ बातां की एक ए बात सै, जब तक आपां करड़े कोनी हों ना, इसका अकल ठिकाणा कोनी आवे। अच्छा, तो ज्यादा तम मन्ने घरां भेजना चाह रहे हो। एक बात बताओ, कौन डांगरां का करेगा, कौन थारी रोटी पोएगा अर कौन खेत संभालेगा? पागल हो रहे हो? एक नै सही करण का चक्कर में सारा काम बिगड़ जाएगा। उरे तो मरा रही है, अगर जब तू मेरी बात मान ले ना, तो इतने घाय कोनी पाड़े या। हाँ, तो बात मानने वाली है कोन्या, या तो सुधरै कोनी सात जन्मां तक। अपणा ढूंढ क्यों उजाड़े सै? आथल सै या खोला, धारां नाट जाएगी, जेठ का महीना हुआ। खुद काम सीने भी तरसेगा। मैं न्यू कहूँ, खुद काम करेंगे ना, जब बेरा पाटेगा। कर लेगी रिया काम, आवै इसने काम करणा। कोई बात कोनी, बेच देगी डांगर या। सही सै भाई, तम तो सारे एक से होगे। ठीक बात तो थी इसी, तार मोरी से गुड़ा ली। चलो, तन्नै कोनी बेरा, या बात मैं क्यों कहण लाग रहा हूँ। बेरा तो जब पाटेगा ना, जब किमे मन्नै ढंग तै बताओगे। तमने कह दी जरा सी लागी, बोले अपणा घरां जा, घरां जाए काम चल्या करे। जब तक तू आगे आगे काम करेगी ना, इसका अकल कोनी आवै ठिकाणे। सही है, इसका अकल आवै नहीं, यो घर उजड़ेगा फिर। उजाड़ दूं, कै तो ढूंढ उजड़े मेरा, अर कै या लुगाई रहवे। इसके धक्के मार दियो तम, सही कह रही हूँ। के धक्के मार द्यां? क्यों बुराई बांधां आपां? आपां ने सोचनी पड़ेगी दोनों ने। के सोचोगे फिर? बता। मैं तेरे आगे हाथ जोड़ूं सूं, तू चली जा दस एक दिन थारे घरां, ठीक सै? आज मेरी चिंता ना करिए तू, रोटी पाणी मैं रबिया के खवाऊंगा। कै दिन खुआ देंगे रबिया? कोई बात नहीं। अरे इसके 10 दिन में डी डालेगी। हाँ तो ठीक सै, छो में क्या था मेरे पे, मैं तो गलती कोई ना करती। तू और बुड़के भर ले मेरे। हद होगी भाई, माणस सारे एक से हो रहे हैं, कोई भी तो प्यार प्रेम के भाव नहीं है इनके भीतर। बढ़िया है। हाँ रे। हाँ माँ। क्यों दुखी हो रहा सै? ये सारे टमाटर धरती में गिर गिर के ना और गल ज्या सैं, इनके तलै मोटी मोटी छड़ी धर दे। तो माँ ठा ल्या करो छड़ी फिर, सारे काम मैं करी जाऊंगा ना। ना, करे के सै तू, तेरे बस का के सै? क्यों माँ, सारा खेत का मैं संभाल रहा हूँ। ओहो, मैं तो भूल ए गई थी, 50-40 ना किल्ले हैं तेरे बाप के। तो बेशक जी पाँच हो, सैं तो अपने घर के। ये भी ना पाड़ेगा के तारां नै? ऊपर नै करूँ माँ। मैं कहूँ सूं वा भी सुण ले। तो बता दे। ए मोदी खोपड़ी का ऊपर थोबड़ा कर ले ना। तो माँ सुणूं तो कानां तै, हाथां तै थोड़ी है। मैं न्यू कहूँ, वो तेरा चाचा के गू खाण गया था काजल के घर नै, नरे आड़े टेढ़े करके आया सै। वो के चल गया? उसका तन्नै बेरा सुगनी सै, माणस मरवाणा, वो तन्नै जाणै, इनकी छोरी सुख चैन तै क्यूकर रहवै सै। वो अपणे घरां तै आग लगावै था, ये बूढ़े भी आग लगाण गया है वो पक्का। मैं न्यू कहूँ सूं, के आड़े टेढ़े करके आया सै, और तो और सारा कुणबा के आगै। अच्छा, कति बेशरम माणस है यो। पहले मेरे के लिए गंफा गंफी होया था। न्यू बताओ, बेशरम क्यां तै है? किमे गलती होगी छोरी की, जब्बे तो कह के आया है। तन्नै बड़ा बेरा है छोरी की गलती सै। तो फिर और किसकी गलती है? चाचा पागल है। तू भी पागल सै, चाचा भी पागल सै, ना आती तो। तन्नै भी चाचा ही के घरां छोड़ आवां तो रे, हैं? अक लत्ता उढ़ा दियो चाचा का, घणा अच्छा सै वो। है क्यों बेशरम हो रही सै? तन्नै घर की वा छोरी सै, वा तो तन्नै अच्छी ना लगी, हैं? टा, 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 टा करे सै रे। तो माँ बिना कमी का कोई किसे नै किमे ना कहवै। तू है ना, तेरी जुबान चुप राख लिया कर, फायदे में रहोगी। मैं तो साची बात कहण लाग रही हूँ, और जो बात होगी वा तो कही ए जागी। और बड़ा आदमी झूठ बोलै है के वो? मैं न्यू कहूँ, तू तो सुधरने की ना है, सुधरने की ना है। मेरा मारा जगह बात झूठ ये फिर जुबान लड़ावै है। ना घणी बड़ी दादी हो रही सै घर में, म्हारी तो जरूरत है कोन्या। माँ, मैं तो दादी कोन्या, तेरे और बड़ी के स्यामी खड़े खड़े मारण लाग रहा है, इब भी तू ना बोलती, तेरा बेटा गलत ना करता के? ये तो पिटकी भी कोनी मानै। सही कहण लाग रही है माँ, तेरे बेटा और बेटी, वे तो दोनों कति ठीक है, कमी है ना वा सारी बहू में ही है। हाँ, सही है या बात, तेरे में कमी सै, म्हारे में ना है। तो तेरी ननद सै वा, तन्नै तो उसकी मेर लेणी चाहिए, हैं? तो माँ झूठी बात। तेरा कड़ै बर्दाश्त होवै थी, अक वा बढ़िया ढाल रहै सै। माँ, मेरा तो खूब बर्दाश्त है। Our new कह रहा, जिसकी छोरी सुखी ना, उसका सारा परिवार सुखी हो है। हाँ, पर तू दुखी सै। सही कहण लाग रहे हो, मेरा तो सबतै मोटा दुख थारा ही है। हाँ, तो हमने किते बेच आया फिर जाके? मैं क्या खातर बेच आऊं, ये लखण रहे ना, तो अपने आप बिक जाओगे सारे। ए माँ, इस तो 25 सीढ़े उड़ा कचर तन्नै तो कोई मोल भी ना लेवै। माँ, डट जाएगी। डट रही सूं। इसने हैं? धरे था तो चोखे तै धर दे रे। ए, जान तै मार दूं के माँ? ना, जान तै मारण की तेरी कड़ै हिम्मत है? वा तेरी टेटवी पकड़ ले, या तो मैं खड़ी थी आड़ै। रहण दे माँ, और चल, चाचा तै मिल के आवांगे एक बार। के टेरी खामण रह्या वो। देख लूंगी, उड़ै भी के सै, तेरी ठा के मारेगा उसकै, काला मुराड़ कै। अरे भाई, थमनै कै दिन होगे, थम काम पे कोनी आंदे। अम्बे, काम हो गया, थमनै काम में आ रहा है रोज। चाचा। हाँ, ठीक है, फिर करूँगा मैं। ना, एक बात बता, तू म्हारा दुश्मन सै अक के सौदा सै, के चाहवै सै म्हारे तै? के कर दिया मन्नै? एक तो ऊंची आवाज में बात ना करे। क्यों? तेरी पूंजी बरतूं मैं? आस्ते बोल ले, पूंजी आला देख लिया तू किसा वो है। ना, जब उस दिन अपनी बात हो ली थी, तू आया क्यों आड़े? तू उड़ै के ल्याण गया मेरी बेबे कै? बिचौला हूँ उनका मैं। तो फिर उनका आग लगा क्या हुआ घर में तू? बुलाया था अगला नै, अर आग किमे कोनी लगाई। बिचौला का काम हो सै, रिश्ता करवा दिया, अगले के ब्याह हो गए, बात फारिग। आगी समझ में? घणी चौधर करण की जरूरत ना, तन्नै ठेका नहीं रखा बिरानी छोरी दुखी करण का। मेरा भाई तो गया मर, अर तू होगी रांड लुगाई, तू किसे बस की ना है। चाचा, डट जा रे, हद पार ना करे तू, फायदे में रहोगा। अरे मेरा है घर, अर मन्नै आके बोलो हो, खड़ा होके चल दे आड़े तै। अरे हद पार तो मन्नै कोनी, थमने कर राखी है। तो अपना ढूंढ में क्यों ना पड़्या रहा कर, तन्नै ढूंढ कोनी ओटता के? कोनी, हैं? कोनी जाऊं था, 10 बार फोन आए, बटेऊ खुद आ घर नै, बोले, "बलाए ये।" तेरे ही धोरै बड़े फोन आ सै, कम तै कम हमनै बता के जा रे, हम गैल चालां रे। ओहो। हैं? लगाया होगा आग उड़ै। तू सै जाण जोगी, इसी भली हो नै, तो बसा लेगी उड़ै वा। क्यों बसाण के हो रहा सै? बढ़िया नौकरी करण लाग रही, बढ़िया सारा कुणबा नै पालण लाग रही, और इससे मीठा के हो सै? हाँ, सारा कुणबा के नास में दे रख्या उसने। जिस ढाल तन्नै दे रख्या है न्यू के? हाँ, दे रख्या न्यू। हाँ। बोल लाड़ा चिकड़ा के मुंह नै। मेरी बात सुन ले, खबरदार सै म्हारे बिना कही जा उड़ै चाल गया तो। कोनी जाऊं, मैं कह आया उननै, थारी छोरी थम जाणो और अगले जाणै। हाँ बस तो, आगे चले भी ना जाइए। रिश्ता करवाया था, कोई बुरा कोनी करया मन्नै। हाँ, तेरे बरगे रिश्ते करवावांगे। इसा ढूंढ तू देख दिया, डुबवा दी मेरी बेटी। इब जा सोड़ा बोई है तो ये बात तो जा धक्के मारूं। फालतू नहीं, अपना आप चले जा। चल हट। हमनै इतना शौक भी कोनी, मुंह मारूंगी रैपटा, कदे चक्कर मांडदा हो, बना दूंगी बिचौला। हाँ, मारेगी रैपटा। आजा। ओड़ा का गेसड़ा। कति बेशरम माणस है यो तो। जिसी पैड़ आप चाल्या करदी, उसी बात छोरी चला दी, करेगी नाश उसका एक दिन या, दिमाग खराब कर दिया के नाड़े। किमे शर्म कर लिया करो बेटा, छोटे बड़े की कान कायदा सै कोन्या? के बात बाबू, मन्नै के कर दिया इसा? तो सिर पे पल्ला नै और किमे ना, तेरा देवर कोन लागता, मैं सुसरा सूं। तो फिर सर पे पल्ला करे तै न्यू बेरा पाटेगा थम मेरे सुसरे हो? तो क्या कि थम पढ़े लिखे सो, न्यू कहो हम पढ़े लिखे हैं, संस्कार नाम की चीज सै कोनी। संस्कार नहीं बाबू, थमनै अपनी छोटी सोच के नीचे संस्कृति दबा दी। किसने कही है अक सर पे पल्ला नहीं करूंगी तो मैं बेशरम हो जाऊंगी? अरे शर्म म्हारी नहीं, शर्म खो राखी थमने। ज्यूं ज्यूं पढ़ते लिखते जाओ हो ना, ज्यूं ज्यूं दिमाग घिसड़ता जा थारा। जे क्यां चीज का ना बेरा हो ना बाबू, तो सारी जगह अपनी गवारपंती खिंडानी ना चाहिए माणस नै। हाँ, हमने के बेरा क्या है ना, म्हारे तो ये बाल घाम में धोले हो रहे सैं, हमने के जमाना देख्या, पढ़े लिखे देखे हैं। मेरे भाह में हो भी रहे हो, मेरे ऊपर आके कानून मत ना छांटो। मन्नै बेरा है मेरे खातर के सही है, के गलत है, मन्नै के करना चाहिए, के नहीं करना चाहिए। तू आज जितनी बोलण लाग रही है ना, यो भी मेरी बदौलत, या गलती तो मेरी होगी जो मन्नै तू नौकरी लगा दी, पढ़ा दी, लिखा दी उरे, आज मेरे स्यामी घुड़की का हालत है। बाबू, इंसान नौकरी तै नहीं, नौकरी इंसान तै चाल्या करे। तो या जुबान मेरे पहला तै है, न्यू मत ना सोचे, नौकरी लाग गई उसके बाद बोलण लाग गई हूँ। जुबान का तो मन्नै बेरा पाट्या है, जिस खानदान तै आ री सै ना, उसी तो जुबान काटेगी। मेरे खानदान कै ना आंख ठा के देखण की भी कोशिश मत करिए, ना इसे इल्जाम ला दूंगी, जेल के पाछे पां पिटता देर नहीं लावैगा, कदे बहम में हो रहे हो। और आजकल की औलाद कर भी के सके है, और तो किमे बस का कोनी, यो ए कर सके है, इज्जत तो करनी आंदी नहीं। मांगो भी थम यो ए हो। सासू सुसरे था और जेल में पटकवा दे झूठे इल्जाम। इज्जत चाहिए कौन सी थमने? थारे ते जो आज ती इज्जत दिया करती, वा जम तो ना होई। थमने तो चाहिए ओड करण आली घूंघट, वो मेरे पे होवे कोन्या। बहुत घणी इज्जत दी है ना, बहुत कानून कायदे रखे घर के तने। मेरे धोरे जितनी इज्जत थी ना थारे ती करण खातर, उतनी कर ली, इससे फालतू होवे कोन्या। ये चोचले अपने किसे और पे जाके करवाइए, ना आन मिलो सजना पट्टे लगवा दूंगी। ये बेटा ऊपर ने थूक्या होड़ा ना, मुंह पे आके पड़या करे, इस चीज ने ध्यान रखिए। कोई ना, मैं साइड में थूक दूंगी, नीचे पड़ जाएगा। वो तो वक्त बतावेगा, नीचे पड़े कि तेरे मुंह पे पड़े। बाकी ठीक है, के भरोसा आजकल की औलाद का, और के इन बहुआं का भरोसा सै। इल्जाम लांदे आनी, आप तो बेशरम होए रही। बार ना लाओ इल्जाम लांदे आनी, के बेरा कितना कटवा खड़ी कर दे। जी किमे बात भी होई होगी, बात तो बता दो मन्ने। थम भी छो मारे हो, जो बात सै वा कोन बताते। ठीक सै, यह बात सै ना, तो मैं कह दूंगी सारां ने, अर आ जावांगे। ठीक सै। कित आ जावांगे, क्यों तैयार हो रही है? थारा घर तै आ गया के फोन है? माँ, म्हारे घर तै क्यों आवा था? तेरी छोरी के सासरे तै आ गया अर बटेऊ कती खाऊ पाड़ू बोले है। क्यों, इसा के कर दिया? क्यों, के हुआ था? अगले ने यो जवाब दिया है कि सारां ने इकट्ठे कर कर म्हारे घर ने लिया। तेरी सासू और तेरा लोग तो फोन ठाते कोन्या। अरे रविंद्र, ओ छोरा, तू भीतरे पड़्या रहिए। या के कहण लाग रही, सुण ले। के कहो है ये? मैं के गलत कहण लाग रही हूँ? संदीप जिया का फोन आया है और उनके घर ना जाणा है। एक तो जी लगा के ना बोलो उन माणसां ने, इज्जत का हकदार ना हो इतने। क्यों? उनने थारा के बिगाड़ दिया? छोरी का जीना मुश्किल कर रखा उड़े। कोई ना थारी छोरी का जीना मुश्किल कर रहा, अगले ने खुद ने फोन करा है जी, म्हारे घर ना आ जाओ एक बे। अब फोन तो मैं तो 70 आ लिए, कोन ठांदा मैं? फिर ठांदा क्यों कोनी? थारी छोरी में कमी है जब के? इसकी जबान इतनी चालै सै, जा नहीं सुधरेगी भाई। तो माँ, मेरी जबान सही चालण लाग रही है। अगले घर ना जाके बात तो कर लो कम से कम, तुम अपने घर ना खड़े बात बनाण लाग रहे। अरे बात तो कोनी, के बतलावां उड़े जाके? कि मैं रंडी रोणे तेरा घर रोए सै, वो सीधे सीधे बता दे ना। तेरी भी तो सहम है सै, ते छोरी ना जीण दे। जब मेरे आगे किमे रोए होते तो बताए ना दिए, मेरा के मुंह दुखै है बताण में? एक बात तो सै, देख कितनी बेशरम लुगाई सै तू। मैं माँ सूं जामण आली, मेरे धोरै फोन कोनी करदे, अर इस छोरे धोरै फोन करे सै तो यो कोन ठांदा, तो कोई कारण होगा। अक तै घणी समझदार सै इस घर में। के कारण होगा माँ? साची बात बता ना, तेरी छोरी की कमी तेरे पे उठती कोन्या। मंजीता। के मंजीता? कमी छुपा कोनी सकते। मैंने को धरती में पां टिके राख, फायदे में रहोगे, आसमान मेरे तो पां धरती में ही टिक रहे हैं, बिना काम कोई नू कोनी कहे के जो रोटी खाण लाग रहे हो तो कूड़े भी म्हारे घर आण की करियो। तो उनकी के तसल्ली है, के उनने किमे खोट कर रख्या हो, लुकोंदे हो? अगले तो अपना खोट लकोवे है, पर वो भी तो जाए पाछे लकोवेंगे। जा तो उसको होता मैं। वो चाचा के तो सिर पर चढ़ गए जाके उस दिन के म्हारी छोरी के क्यों जाके आई, थारे पे जाए कोन जाता, बुलाओ जब कोई। इसने सारे देश की मेरा है, तू और मैं इसने खारे लागा बस। बेटा, ठीक सै, ले एक बार चाल पड़ांगे, आपां के चोर सां। मैं एक के शर्त पे चालांगे, तोड़ करके आवांगे, मेरी बेबे नै आड़े ल्यावांगे। छोरी किसे की असली घर खटाई है, राजा महाराजा की बिना बैठी घर नै। म्हारे तो आड़े बैठेगी, आड़े या तो आगे चालण दे ना को पाछे चालण दे। वो छोरी ना उड़े तो आड़े लियावां तो या आड़े कोन रहण दे, उड़े रहेगी तो या फोन कर कर के कोन टिकण दे। माँ, अच्छी शिक्षा दे लो, कल ना गाम नू कहेगा, छोरी की कमाई खाण लाग रहे हैं घर में बैठा के। हमने कौन सी उसका धन दौलत है, उसके तो अगले के घर में रहण दो उसने, और बसाण की क्या ल्यो? माँ, इसकी कोन सुणदे। ए मेरी माँ, अरे, इसने सीधे चल, एक काम करें, सीधे लेके चल। चलो फिर। हाँ, जा। मेरे में की कोई कमी है जो मैं डरूंगी? बेरा ना इसी के बात सै के ना सै। चलो, जाइए पाटा का बेरा। चुप करके एक रख्या सै। राम राम जी। राम राम जी, राम राम। आ जाओ, थारी ये बाट देखण लागे, जिंदा रहो बेटा। ठीक सै? राम राम जी। हाँ, ठीक सै। कित सै? राम राम जी, राम राम। भीतर सै। के बात के हो रही सै, मन्ने बताओ ना। बात मैं बताऊं जी, के हो रही है? हाँ बेटी, हाँ, माँ तो ठीक है, पर मैं सुणन के लाग रही सूं। इसने सारे कानून कायदे भूल गया, छोड़ गई सब क्या है ना। इन्हें ना, मैं तो इसका बेटे ते भी छोटा लागू सूं इसने। मन मा हुआ है बकै सै। अर धणी इसका कुत्ता सै। और मैं नौकरानी सूं। ठीक है। क्यों खामखा की बात करण लाग रहे हो सारे के सारे? मेरी माँ के आते के गलत कही थी? ईब क्यों सर पे पल्ला धरा? ख्याड़ कौन है तेरा बड़ा? हैं? आए। तार दे बिसने। ये संस्कार दिए थे के मन्ने? माँ, ये सारे के सारे झूठे हैं। ताई, अच्छा, यो इतना बड़ा कुणबा झूठा, और तू? ताई, मेरी बात सुन, हम तो सौ झूठे के झूठे हैं। अगड़ पड़ोसणा पे, गाम कराम के किसे माणस से पूछ लो, मन्ने जिंदगी में आज पल्ला देखा है इसका सर। हाँ, इतनी बेशर्माई, ये सासरा सै यो तेरा। दूसरी चीज, घर का काम या करे नहीं, क्योंकि वो तो गवार करया करें। 25,000 या रुपये कमावे है, 8 किल्ला का हमारा जमींदारा है, 12 किल्ले हम बाहर के बोवां, फिर भी हम तो गवार। अर या 25,000 कमा के नू कहे, मैं थारा घर चलाऊं। घर की मालकिन या है, हमने तो किमे चाहिए है जी, इस पे ले हाँ, क्यों हम कमान देता है तो कोने? ये 20-22 किल्ले बोवां हाँ, जो किमे कमाई आवे के तो अनाथ आश्रम में दे द्यां, के किते दान कर द्यां हाँ। इस साले 25,000 में म्हारा कुणबा पड़ रहा है। और पहले भी या पालगी। माँ, ईब तो सुन ली होंगी तेरी बेटी की करतूत। के कह्या करती, मेरी बेटी बरगी बेटी ना पाओ किते, तो इस बरगी मन्ने बनना भी कोनी। अर मेरी बात सुन ले ताई, इसने सुधारण खातर इब तो 10 दिन मैं घरां रह के आई हूँ, पर या ना सुधरी। इब कहूंगी न्यारी, अपनी बेटी का है ना भविष्य, सोच के जाइए आज, अर ना गेल लेके जाइए। भला, तो उरे बेइज्जती करवाने ल्याई सै, अक आपकी बेटी का घर बसाण ल्याई सै? तै मन्नै एक बात का जवाब दे दे, उड़ै गाम में तू बड़ी बड़ी बात मारै थी, अक मेरी बेटी नू दुखी राखै, नू करै, तन्नै तेरी बेटी के कारनामे का कोनी बेरा? तो चाचा, दुखी तो मन्नै ये राखै ही हैं। तो बेटी, कर्म जिसे करेगी उसे तो भुगताएगी। कर्म के कर दिया मन्नै? कोई माणस थोड़ी मारया है। ए मारया तो भुंडा काम कर रख्या है। जिब तेरा सुसरा तन्नै के करण लाग रह्या, तू के बोलै तू इसनै, धणी तन्नै कुत्ता बणा रख्या, और इसतै भुंडे कर्म के करेगी तू? ये तो खामखां के इल्जाम लावै हैं। ठीक सै, तेरी बात बड्डी करी, हम इल्जाम लगावां हां नै। तो ताई, तू अपणी बेटी पै नू पूछ ले, म्हारी रसोई में भाई के सामान है अर के नी। जै या काम करती पावैगी तो इसनै सारा भेद पावैगा घर का। इस पै नू ही पूछ ले, तू म्हारे घर में डांगर कै हैं, जब बेरा पाट जा तो। इस पै नू पूछ ले, म्हारे किल्ले कड़ै कड़ै आवैं हैं, जै इसनै बेरा हो तो। कदे गई हो तो बेरा होगा ना। अरे इसनै न्यू ही कोनी बेरा, आदमी म्हारे कुयां रोटी खावैं, कुयां नीर, के खावैं, के पीवैं, इसनै यो ज्ञान कोनी। इसनै ज्ञान सै बस अपणी लाली लिपस्टिक पाउडर का अर बैग टांग के अपणी ड्यूटी पे जाण का, और कोई मतलब कोनी। अर भरी गाल में मुंह उघाड़े, सर उघाड़े जावै है। आई, तेरी बहुत घणी सुण ली मन्नै। अर ये जाया करदे ना उलाहणे, तो मैं न्यू सोच्या करदी, अक मेरी बेटी तो बहुत बड़ी संस्कारी सै। अर ये तो मैं जिब्बे नाट्या करदी, जिब तेरा सुसरा नौकरी दुआण की कह था। लुगाई तो घर की लक्ष्मी हो सै, घर का धंधा करण की। पर ना, तेरा सुसरा नै भी न्यू सोची, ले मेरै एक बहू नौकरी लाग जाएगी अर घर नै संभाल लेगी। इसका मतलब यो थोड़ा ए सै अक तू नाश करेगी। माँ, तन्नै तेरी छोरी पे विश्वास कोन्या, तू इनकी बातां पे विश्वास करण लाग रही। क्यांतर इसकी बातां विश्वास करो ही ना, ले जाओ। मैं तो लिया धाप हाथ जोड़ूं सूं और कुणिया तई, मन्नै इसी बहू की जरूरत कोनी जो मेरे बाप की और मेरे भाई की इज्जत नहीं करै। ठीक है चौधरण, हाथ जोड़ां, हाम लिए अच्छी किस्त है। ठीक है, अपणी टूम नै अपणे घर नै ले जा। वो सोना किस काम का जो कानां नै काटता हो? ना चौधरी साहब, इसा काम ना करो। एक गलती तो बाळकां की माफ कर दिया करो, अर आगे तो इसा काम नहीं करेगी। मैं वचन दूं थामनै, मैं समझा के जाऊंगा इस बेटी को। क्यां के वचन चाचा, जब मेरी कोई गलती ए कोन्या, खामखां ई मैं कहण लाग रहे हो, मैं बताण लाग रही माँ। हाँ, तेरी कोई गलती कोनी, सारी गलती म्हारी सै है, म्हारी सै है सारी गलती। न्यू बता, हैं? वो सासू ससुरे की सेवा करण खातर ब्याही थी, अर या घर संभालण खातर, मेरी बेइज्जती करवाण खातर नहीं। जी काट दूंगी, कान खोल के सुण ले, इस्से घर में रहेगी, अर एक भी शिकायत आगे आएगी तो बेटी तो नहीं उतरी। इसकै बड्डे छोटे की शर्म कोनी बाला, हैं? देख लिया सरपंच साहब, थम तो वचन द्यो थे, थारे मुंह मुंह या बोलण लाग रही सै। चौधरी साहब, सारा तो इस पै काम ल्यो, कोई नौकरी की जरूरत कोनी। अर जै या थोड़ी सी भी हरकत करै, सर पै पल्ला नहीं राखै या कोई काम नहीं करै, तो इसकी घेटी काट के धरती में गाड़ दियो अर पाछै बता दियो हमनै। एक बात और चौधरी साहब, मैं न्यूए कोनी कहंदा, इबकै जै या किमे करै ना, जान तै मार दियो, और आपकै धोरै कोई नहीं है। आज चुपचाप खड़े। इसकी तो मैं कोनी निभा सकता, लेकिन इसकी तो नहीं मान सकूं हूँ। हाँ, ठीक बात है चौधरी साहब। अरे बेटी, बात सुण ले, क्यां के वचन, के तो ढंग तै टिक जाइए, अर नहीं उरै तेरै कोई नहीं आवैगा। अर उस गाम में न्यू ना सोचिए, इनकी राजी सलामत हो सो आइए, अर ना उस देहळी भीतर पैर ना टेक दिए। बाबू, मेरे तै गलती होगी, मन्नै माफ कर दो। मैं मेरी बाहर की चकाचौंध तै इतनी बिगड़ गई थी कि मन्नै घर दिखै ए ना था, घर के संस्कार भूल गई थी। माँ, मैं आगे ऐसा कुछ भी ना करूं। अर चाचा, मैं थारे तै भी माफी मांगू हूँ, मेरी वजह तै थम सब नै आणा पड़्या, इतनी बात सुणनी पड़ी। मैं आगे ऐसा कोई भी काम ना करूं जिसके कारण थमनै न्याड़ झुकाणी पड़े। ठीक सै बेटी, मैं तो यो कहना था, अपणे घर नै रह, अपणे घर नै बसा और अपणे सास ससुर की सेवा कर। अरे ताई, इसमें सब तै बड़ी बात सै। तेरी भी सुणन में ये बात आवै, तू बहू नै क्यां तै कुट्या करै? हो रही है बेटी मेरे तै भी गलती। अर मैं तो मेरी बहू न्यू सोच्या करदी, अक मेरी बेटी बरगी ए संस्कारी बणै, पर मन्नै न्यू ना बेरा था, अक मेरी बेटी तो कई गई गुजरी सै, इसनै क्यां की भी अक्कल कोन्या, नाक कटवा देगी। अर मेरी बेटी तो 100 गुणा अच्छी सै, सुण भी लेंदी या बहू, अर सारा काम भी करया करदी, पिट भी लेंदी, कदे पीर जाण की भी जिद ना करी। अर बेटी, मन्नै माफ कर दे, मन्नै भी नहीं करणे चाहिए थे ये अत्याचार जो तेरे पै करे सैं। माँ, थम मेरे तै गलती ना मांगो, मेरे तै बड्डे हो अर अपणी बेटी के मुंह में आंदे हो रहे थे, और कोई बात कोनी। जा बेटा भीतर नै, आज तो चाय पाणी प्या दे इनतै। आ जा तू, चल। आ जाओ जी। भाई, इन्नै सामान बता दी ना, चाय पाणी का भी कोनी बेरा पावै कड़ै धरया है। डट जा।